अउ बहिनी सब बने बने आ? आ बहिनी, आ, चला। बड़ दिन बाद आहूँ, का गोठ ल गोठिया, अउ सब बने बने घर मा? हाँ बहिनी, सब बने बने, हाँ, सब बने बने गा। बड़ दिन हो गे यार, तोर सन मिले नइ रहेंव, आज मिले बर आ जथों कहेंव यार। काली इतवार हे, वहाँ बड़ मार कहाथस, बड़ दिन बाद आथों कहिके। छोड़ ना ये काली के बात ला, ओ वहाँ तो 3-4 दिन असन लागथे एक दिन तको। ले बहिनी बइठे रह ना, मैं चाय लात हूँ। हाँ बहिनी ले जा, जल्दी बना के ला, चाह चयाड़ी ताव। आवत तो नइ हे रोगही हा, नइ आत हे। हे रिया, ओ दिन के कटोरी ला, ओ दिन ते बना के दे ना, मछली में बरी रांधे रहे, अदौरी बरी ला, बड़ नीक लागिस ला, ओके सेती ये कटोरी ला आज ला के रखत हूँ। ले बहिनी, कहीं नहीं होय, बने करे, ओ दिन के कटोरी ला हाथे में कहात रहे कंजूसी काला लगी कहिके। Oh no! अउ बहिनी, का हाल चाल तुम्हार घर, गोलू के पापा के? सब बने बने? हमर घर के ल कहिथस या? वाह, हमर घर के तो एकदम सीधा गाय का गरू बछवा ल सीधा हे रई। गे हमर घर के आज कलेक्ट्रेट ऑफिस। कलेक्टर ऑफिस नहीं, भट्ठी जाना है। चलो, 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 जल्दी बैठो। हमर घर के यार दारू ला हाथ का गोड़ तक नहीं लगाए। जाने अतिक सिधवा। अउ ना कभू कभू हमर घर के मन लागथे पी लेथे। हाँ, अउ पी लेही तो कहीं ज्यादा हो जाही ना, तो सीधा वो घरे म आथे, खटिया म जजरंग ले आके सुतथे, कोई कर नाली वाली डाड़ी ढोड़ा फाड़ी म नी सुते, सीधा हमर घरे के खटिया म आके सुतथे दई, अतिक सिधवा। ले बहिनी, जावत हो ना, अपन खियाल रखबे। कलेक्ट्रेट ले आवत होही, हमर घर के हा साग भात दे लगही, नहीं तो नंगते दोहन दरी ना। वाह, भाई एक्सपीरियंस है यार। कैसे करबे, साले सब आदत पड़ गई। चल, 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 चल। अरे यार, एक मिनट, पूरा डाल, पूरा। अरे, अति होथे ना, अरे, पूरा डाल, पूरा डाल, पूरा डाल। हाँ, हाँ। अरे, अउ डाल ना यार। भारी कर लेगा। महंगे शक्कर ल मिला के पीबो आंदारी। अरे, मंदरस ला डाल के पीबो रे भैया। साले आज के दारू में भारी नशा है यार। कितना नशा है रे, कहते के मोबाइल बजा दो। ए, शांत रहो, शांत रहो, मोर फोन के धमकी आवत भैया। मैं जावत हूँ, ठीक है? तुमन रहो, मैं चलत हूँ, ठीक है? तुमन संभालो भैया, पियो पानी। यहू घरे नशा हो गया, गिरा, गिरा। मेरा तो नशा हो गया, हैं? चल धन्य, चल। ए, भागा भाई। ए, पता नहीं। ए, भागा भाई, क्या है? समझ रहे हैं, सर खकरे लगा दे अंदर डाला। कोन ए दाई, कोन आहे? अई ते फेर पी के आहस घर में हमर। तोर के बार केहों, दारू छोड़ दे, छोड़ दे कहिके। मानबे नहीं करस हे। ते दारू छोड़े के बात करथस? पहली मोर बात ला ध्यान से सुन, मुंह डाल ले सुनत चाहे कान डाल ले, तोर समस्या। दारू में एक ठन ला तरिया पार में शीशी ल छोड़ के आया हूँ, अउ एक ठन ला वो कते कर छोड़े हूँ, लापता अता पता नहीं भैया, लेकिन दारू शीशी ल छोड़ के आया हूँ, अपना जान से। अब मैं कहीं नहीं सुनों, या तो ते दारू ला छोड़, नहीं तो मोला छोड़। मैं तोला घर में आने नहीं देंव, ते उही डहर मर रहे हो। देखत हस, देखत हस, हमर घर के बाई ला दरवाजा दे धुन कपाट लगा दे। मैं रांध खान के नहीं दे साल लेते। भाई, ये थी यार, साल जिंदगी के। सारे चोर मन सब चोरा के लेके गा। का, का, का? रोवत रोवत थक गे होबे, पानी पी लेतेस कहात रहेंव। ले चल, त मैं चलथों अब। लेगे गा चुरा के गा। चल भैया, भाई घर जावत हूँ। अरे, भाई घर तो आ गए, रोवत काबर हे गा? ए भाई, काबर रोवत हस यार तैं? बिन मतलब के देख ना, कितना ए छोटे, तैं फेर पी के हस रे? अब का बताओं रे भाई, चोर मन अइसे सबो पइसा कौड़ी सबो चुरा के लेग गे रे। तैं जा बेटा, मोर भाई अस रे, रिपोर्ट लिखा के आ जा रे, जा रे, जल्दी जा रे। चोरी हो गया? हाँ। थाना जाना है? थाना? अच्छा, तो मोला ये बता भाई, थाना तो चल दूँ, लेकिन से वहाँ पुलिस मन घेरे बेरे एक से प्रश्न करथे, ओकर जवाब देना बड़ा मुश्किल होथे। का बोलना तेला बता भाई, मोला बता। हाँ, एती सुन रे भाई, तुहाँ जाके रिपोर्ट में अइसे दर्ज कराबे, सब ल सहूलियत हो, चोराय हे ते कोन हे ते मिल जाय अइसे, ठीक हे? एती सुन मैं का बोलत तेला। अंधेरी रात थी, कुत्ते भौंक रहे थे, तारे टिमटिमा रहे थे, चोर आया, दरवाजा तोड़ा और सोना लेके भाग गया। बस अतनाच बोलना हे भाई थाना में रे, बस अतनाच बोलना हे। अब तैं पहिली मोर सुना, का का बोलना तेला, ठीक हे? बड़ अंधियार रहिस हे, कुकुर टिमटिमात रहिस हे और तारे भौंक रहे थे। चोर आया, सोना तोड़ा और दरवाजा लेके भाग गया। तैं जा, जल्दी जा, तैं जा, तैं रिपोर्ट लिखा थाना में, बड़ ढंग से बोल के चल जा।